पुतोह एक बेर भोला बाबा के पूजा में लग गए, बड्ड पूजा जहन केलखिन तो भोला बाबा प्रसन्न भ गेलखिन। भोला बाबा कहलखिन मांग तू की मांगै छै? पुतोह कहलखिन बाबा हमर साउस जे बड़ा परेशान केने य, एगो काज करू, हम वरदान मांगै छी हमरा देने जाओ। भोला बाबा कहलखिन हे सुनि ले, तोरा जतेक देबो तकर 10 गुना तोरा साउस के देबो। पुतोह कने सकबका गेलखिन, फिर कहलखिन ठीक छै बाबा, हम जे मांगै छी से देने चलू। बाबा से पहिल वरदान पुतोह कहलखिन हे बाबा हमरा 10 करोड़ रुपया दऽ दे। बाबा कहलखिन ए मस्त, तोरा 100 कहतो 10 दहे 100 करोड़। पुतोह कहलकै ठीक छै। बाबा कहलखिन फेर मांग। ओ बेचारी फेर कहलकै हे जते दरभंगा जिला मधुबनी जिला के संपत्ति छै से हमर भऽ जा। बाबा कहलखिन ए मस्त, तोरा साउस के सेहो पूरा बिहार के संपत्ति भऽ जेतौ। तेसर बेर फाइनल राउंड में पुतोह कहलखिन हे भोला बाबा जन एते देबे कलहक तो एगो चीज और दऽ दहक, हमरा थोड़े थोड़े हार्ट अटैक होइत जाए से आशीर्वाद दे। साउस के बड़का बड़का हार्ट अटैक हुआ लगले, साउस चल गेलखिन, सब संपत्ति महारानी लऽ के बैस गेलखिन।